तो इस बात को सुनकर पता लगा उसकी जननी माँ को कि तेरे पुत्र के साथ में बहुत ही बुरा व्यवहार हो रहा है। तो वो भाज कै आई, आते ही दरबार में प्रवेश हुई। राजा ने हुक्म दे दिया किधर से, वो जो रूपेशा सिपहसालार था, उसने उस तेगे को पकड़ लिया था, उस पर 3 लाख रुपए दंड कर दिया कि तेरे ऊपर 3 लाख रुपए दंड करता हूँ। न्यू कह ला, महाराज, आप तो 3 लाख रुपए का दंड करते हो, मैं तो 10 लाख भी भर सकता हूँ। फिर तलवार उठाता है। राणी इच्छराज एकदम से दरबारों में प्रवेश हुई और जब उन्नै तलवार उठाई तो एकदम फिर राणी नै पकड़ ली। न्यू कह लाग्या, पूर्णमल लखा के देख्या के जननी माता खड़ी है। न्यू कह ला, री माँ, तू मेरे को मरने दे, ज्यादा देर मत ना करे। कौन? वो पूर्णमल समझाता है जननी माँ को और क्या कहने लगे? बोल्या, हट जा ए री माँ, कत्ल करण दे री आस छोड़ दे लाल की री। हट जा री माँ, कत्ल करण दे आस छोड़ दे लाल की। हो, पिताजी रहे अक्षर नै हरी चूक, हरी माँ तू दे गले नै फूक। ये तू सब गले नै फूक। राजा नाऊक भूप की तरह तळै री गिरण दे री माँ, सत ऋषियों के पाल की री। हट जा। कत्ल करण दे आस छोड़ दे लाल की। आ री माँ तू छिकली नाट नाट के, अरे पिता आवे धूणा री पाट पाट के। पिता आवे सै पाट पाट के। मेरे सिर नै काट के कोठी भरण दे री, पिता छल्ले री भान कंगाल की री। हट जा री माँ, कत्ल करण दे, आस छोड़ दे लाल की। अरी माँ तू कब लग रहेगी स्वार्थ में, अरे यो तन होण आळा गारत में। यो तन होण आळा गारत में। अरे महाभारत में किसन की मेरे फिरण दे री, अंडे आड़े बचा दी टाल की री। हट जा री माँ, कत्ल करण दे, आस छोड़ दे लाल की। आ री पिता रे अधम बिचाळे जूझ, उन्हें ना रही आगे पीछे की सूझ। ना रही आगे पीछे की सूझ। अरे लक्ष्मी चंद हरि पूजे चरण दे, घड़ी टाल की। चाले से टले ना काल।